भिं सुथ। थ्व इलय् छिं न्यनाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। सदां थें थौं नं नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना, जि नरेश थेच्मी। जि सञ्जिला महर्जन, नापं प्राविधिक पासा दु रोबिन महर्जन। थौं नेपाल सम्बत 1141 दिल्लाथ्व त्रयोदशी तिथिया दिं खः। 2078 साल साउन 7 गते बिहिबार, अथे 2021 साल जुलाई 22 तारिखया दिं खः। आः न्यनादिसँ थौंया मू मू बुखँ। लिपांगु 24 घौ दुने थप 258म्हेसिके कोरोना भाइरस संक्रमण पुष्टि जूगु दु। लिपांगु 24 घौ दुने कोरोना संक्रमण मुक्त जूपिनिगु ल्याः 1475म्ह दुसा 30म्ह मनूत सीगु दु। स्वनिगलय् 697म्हेसियु कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। नेपाःया लागि भारतीय राजदूत विनय मोहन क्वात्रा नेकपा माओवादी केन्द्रया अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नाप भेटवार्ता याःगु दु। भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवायात फोन यानाः भिन्तुना ब्यूगु कन्हय् खुन्हु हे राजदूत क्वात्रा प्रचण्ड निवास खुमलटारय् वंगु खः। नेपाली कांग्रेसया नेता एवं सांसद अमरेश कुमार सिंहलं प्रतिनिधि सभा सदस्य पदपाखें राजीनामा बियादीगु दु। नेता सिंहलं कांग्रेस सभापति एवं प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवायात म्हिगः बुधबार राजीनामा बियादीगु खः। महाअधिवेशनया निंतिं पार्टीया क्रियाशील सदस्यता वितरणय् असन्तुष्टि प्वंकुसें सिंहलं सांसद पदपाखें राजीनामा बियादीगु खः। नेकपा माओवादी केन्द्रं साउन 20 गते केन्द्रीय समितिया मुँज्या सःतूगु दु। म्हिगः बुधबार च्वंगु पार्टी स्थायी समिति मुँज्यां साउन 20 गते केन्द्रीय समिति मुँज्या सःतेगु निर्णय जूगु दु धकाः नेता नारायणकाजी श्रेष्ठं जानकारी ब्यूगु दु। व स्वयाः न्ह्यः साउन 17 गते स्थायी समिति मुँज्या सःतूगु दु। प्रमुख प्रतिपक्षी दल एमाले चार बुँदे विशेष प्रस्ताव पारित याःगु दु। म्हिगः बुधबार च्वंगु केन्द्रीय कमिटी मुँज्यां चार बुँदे विशेष प्रस्ताव पारित याःगु प्रवक्ता प्रदीप ज्ञवालीं जानकारी ब्यूगु दु। मुँज्यां सर्वोच्च अदालतया फैसलाया विमति जनता तक यंकेगु निर्णय याःगु खः। संविधानया धारा 76 या 5 संशोधन यायेत पहल यायेगु निर्णय नं मुँज्यां याःगु दु। पूर्व स्वास्थ्य मन्त्री एवं नेपाली कांग्रेसया नेता गगन थापां पूर्व प्रधानमन्त्री झलनाथ खनालया उपचार खर्च सरकारं बेहोरे याये मज्यूगु धयादीगु दु। आः भारतय् उपचाररत पूर्व प्रधानमन्त्री खनाललिसें मंगलबार जूगु टेलिफोन संवादय् प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां उपचार खर्च सरकारं बेहोरे यायेगु धाःगु समाचार सार्वजनिक जुइम्ह म्हिगः बुधबार थापां थःगु धारणा सार्वजनिक यानादीगु खः। येँय् थौं बुधबारनिसें 18 दँ च्वय्‌यापिं फुक्क नागरिक कोभिड-19 विरुद्धया जोन्सन एन्ड जोन्सन खोप काये खनीगु जूगु दु। थ्व नाप खोप 5 दँनिसें 54 दँया नागरिक, अपांगता जूपिं, शरणार्थी, जोन्सन खोप अनिवार्य याःगु देशय् वनेत्यंपिं व न्हापांगु चरणय् त्वःफ्यूपिं स्वास्थ्यकर्मीयात ब्यूगु खः। तर निन्हु तक ब्यूसां नं खोप ल्यं दनिगुलिं 18 दँ च्वय्‌यापिन्त बीगु निर्णय जूगु येँया प्रमुख जिल्ला अधिकारी कालीप्रसाद पराजुलीं धयादिल। स्वास्थ्य सेवा विभागं येँयात 1 लख 40,000 डोज जोन्सन एन्ड जोन्सन खोप उपलब्ध याकूगु खः। निन्हु तक खोप ज्याझ्वः सञ्चालन याःसां नं 1 लख डोज ति खोप ल्यं दनिगुलिं 18 दँ च्वय्‌यापिन्त बीगु निर्णय जूगु वय्‌कलं धयादिल। थौं बुधबार साउन 7 गते किपुली 18 दँ च्वय्‌यापिं फुक्क नागरिकया कोभिड-19 विरुद्धया जोन्सन एन्ड जोन्सन खोप बीगु जूगु दु। थौं सुथय् 10 बजेनिसें 4 बजे तक बीत्यंगु दु। खोप किपूया थीथी थासय् बीत्यंगु दु। ग्रीन भिलेज सेकेन्डरी स्कुल भर्केपाटी, अमृत सहकारी संस्था अमृतनगर पांगा, बालकुमारी स्वास्थ्य चौकी पांगा, आयुर्वेद अनुसन्धान केन्द्र कवर हल देवढोका 2 लिसें थीथी वडाय् नं बीत्यंगु दु। पर्साया वीरगञ्जपाखें 5 किलो 334 ग्राम वहः तिसा नाप छम्हेसित प्रहरीं ज्वंगु दु। भारतं अवैध रूपं हःगु सुचंया आधारय् प्रहरी चौकी इन्द्रवापाखें खटे जुयाच्वंपिन्सं म्हिगः बुधबार वीरगञ्ज महानगरपालिका 16 पाखें सप्तरीया राजविराजय् च्वंम्ह 43 दँया अंगद शाहयात प्रहरीं ज्वंगु खः। भारतय् म्युकोरमाइकोसिस हाकुगु थुसिया संक्रमणया हुनिं 43 म्ह सिबें अप्वः मनूत सीगु दु। लिपांगु इलय् भारतय् हाकुगु थुसिया संक्रमितया ल्याखय् आपालं वृद्धि जुइ धुंकाः थुकिं सीपिनिगु ल्याः नं अप्वःगु खः। भारतया स्वास्थ्य मन्त्री मनसुख मन्दाभिया कथं आःतक भारतय् कालो थुसिया 45,374 म्ह संक्रमित लुयावःगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा रोबिन महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।